दुःख वेतानी एक बेटान पैदा करच। वा, वा। आणि वत्रा दुःखेर माईती जर बेटा पैदा हुयो, हा। छोरा जर केदरी तो बचड बचड ओर मुंडो चुमलच महाराज। चुम। ऊ याडीर किंमत छ। हा। पण मंगली याडीन जे वेळेन बाळ हुयो, वा। 3 दन बेटान वेगे, हा। जे 3 दन वेर बाद रामजी नायकेन आनंद तो वेरोच। वा। सारी छावणी वाळेन आनंद वेरो, हा। से छावणी वाळ खुशी मनारे, वा। पण वो वेळेन रामजी नायक रोरोच महाराज। हा। रामजी नायक रोरोच। रोरोच। हा। रामजी नायक रोरोच ना मंगली माता रामजी नायकेन केरीच। काई? मंगली माता रामजी नायक। रामजी नायकेन केरीच। हा। आनंद वेरो छावणी वाळेन, नायक रोरोची कसेन। वा वा। काई केणू लारेरी खून तोरे। फुलाणू लागो तारे बेटा रे। पेलोच बेटा दिनो देवतोन मन, पण ई बेटा देणू लागो देवीन दान। वा वा। वो दन दिनो चु बचन। वो दन दिनो चु बचन। प्रसंगेनुसार मारो रामजी नायक वचन दिनो। हा। की देवीन म अर्पण करेवाळो छु, देवी कंती लई देचा। वा। देवीन देणोच। हा। पण प्रसंगेनुसार ई जर दे जन देऊ, वा। वर सारू मन रोवणी आरीच। हव। जना मंगली माता केरीच। हा। तू नायक छी। वा। तार बचन चलो जाय। हा। तू बचन होटो लेवाळो छे। वा। पण देन काई हरकत छ। हव नी। याडी केरी महाराज, पण, हा। अंतकरणेती कोनी। वा। मंगली माता अंतकरणेती कोनी केरी। हव। पण जे दन रामजी नायक भीमा नायकेन देवीन दान दिनो। वा। जे दन भीमा नायकेन देवीन दान दिनो। हव। अन सेवा भाया केरोच। हा। सेवा भाया। भीमा नायकेरो। भीमा नायकेरो। वा, वा। पण वो भीमा नायकेन तो दान देनाकेच। हव। वो भीमा नायकेन दान देनाकेच। वा। पण भीमा नायकेन दान देरे बाद, हव। रामजी नायकेन दुसर दी बेटा हुये। वा। हेमा आणि खेमा। वा, वा। पण महाराज, हा। एक बेटा देती दान करन तीन बेटा देवी दिनी। वा। आणि वो जे भीमा नायकेन देनाके ते, हा। वो जे देवीरे कन पुजारीर हातेर माई नानक्या सो छोरा दियाय। दियाय। पुजारीर हातेर माई दोतो, दोतो दन छोरा मोठो वेरो। वा, वा। मोठो वेरो। हा। पण एक दन पुजारी बदलो महाराज। वा, वा। एक दन पुजारी बदलो। हा। पुजारी केला लागो, अतरा दन तोन म पोसो छु। हा। अब तू 17-18 वर्षेर वेगो छी। वा। अब तोती मन पोसणो वेईनी। हा। तोती मन पोसणो वेईनी। अब मार हात पग चालरे कोनती। वा। अब म वयवृद्ध वेगो छु, बुडो वेगो छु। हा। अब कतेती तू मांगन ला। वा। अब कतेती तू मांगन ला। हा। आणि मन खरा। वा। असो पुजारी बचन वो छोरान बोलो, छोरान। हेलो। हा, करणी भजन सामान आई देणगी। पांडुरंग तारू चव्हाण 51 रुपया, रोहिदास रामसिंग राठोड 51 रुपया, साहेबराव तारू चव्हाण 51 रुपया, दत्ता देवीचंद चव्हाण 21 रुपया, विजय धोंडीबा चव्हाण 51 रुपया, शकुंतला विजय चव्हाण 51 रुपया, शहरियार दिलीप राठोड 51 रुपया, राजू साहेबराव चव्हाण, विलास गणपत जाधव, वसंत तुळशीराम राठोड, एनु समदी 101 रुपया, राजू सेवा चव्हाण 51 रुपया, बबन गोबरा राठोड 21 रुपया, विजय पंडित राठोड 51 रुपया, शशिकलाबाई विठ्ठल पवार 51 रुपया, विठ्ठल फुला पवार 51 रुपया, लक्ष्मण राठोड आचारी 51 रुपया, ज्ञानेश्वर अंबादास जाधव MSF 51 रुपया, अर्जुन विठ्ठल पवार एनु समदी 51 रुपया। धन्यवाद। चालू विषय सुरुवात। दिने जर बद्दल धन्यवाद। वा। करण महाराज, हा। एक वातेन फक्त अतरा को सोचा। हवनी। All product once more. हव। All product once more. Once more. हव। Life is the not once more. वा, वा, वा। प्रत्येक वात घडी घडी मळ जाय। मळिये, मळिये। प्रत्येक वात घडी घडी, घडी मळ जाय। वा। पण जिंदगी एक ढाव मळी जो सार्थक करे सारू सत्संग। वा, वा। सार्थक करे सारू सप्ताह छ। हव। सार्थक करे सारू, हा, भोग भंडारा छ। वा, वा। आणि ये भंडारेर माई जना तम हम आयेचा। आये, आये। ये भंडारेर माई तम हम आये। म जे आयो छु। हव। कालाचे या आसे। वा। आणि देव जळी झाले, हा, मासे। वा, वा। कालारे निमतेती, हा, देव आये स्वर्गेती। स्वर्गेती। स्वर्गाचे देव, हा, इच्छिताती देवा, हा, आम्हा जन्म घ्यावा मृत्युलोकी। वा, वा। प्रसंग असोच, हा, नाथ महाराजेर घर भंडारो र, हा, जसो तमार नवा तिम छ। वा, वा। जसो तमारे नवा तिम छ। हा। जसो नाथ महाराजेर घर भंडारो र, हा, ओतेर भंडारेर चव हेटेर लोक लेरे। वा। जना स्वर्गेर देव विचार किदे क नाते घरेर भंडारो तो अतरा आचोच क लागो। हा। ये लोक अतरा केरे तो आपण बी एक दन खायेन जावा। जावा, जावा। पण आपणेन हनु कुण आई दिये? वा। हेलो। भारत प्रकाश राठोड येनु समदी सुद्धा 11 रुपया बहुमान छ। धन्यवाद। चालू विषय सुरुवात। पण प्रसंगेनुसार, वा, आसोच के लागो। हव। से देव खारे, ये से लोक खारेच, वा, पण आपण जर घेतो आपणेन खाय देनी। हव। पण आपण काई करा? काई करिया? आपण माचळी रूप लेला। वा, वा। माचळी रूप लेला। लेला। नाथ महाराज झुपडी लारे रुंगळा जारोज वेन, वा, वो रुंगळार माई चले जावा। हव। वोतान लोक हात धोय। हव। खाले ताणी हात धोय। वोतान हात धोय। वा। आणि वोतरा जरी खायेन मळगो तो आपण कधीतरी पुण्यवान वेजावा। वेजाया। हव। मग आज ऊच समजन आयो। वा, वा। आज जे छ नी, हव, तमार अतेरो अतरा को जरी काला खालदो महाराज, हाव तो मार भाग्यम कधीतरी काला र, हव, अतेरो प्रसाद र, वा, आणि प्रसाद मन खायेन मळो। मळो। ई कधीतरी निमतेर कारणच महाराज। हव। कालारे निमतेती देव आहे स्वर्गेती। वा, वा। पण म सुद्धा कालारे निमतेती, हा, गंगाधर महाराज कालारे निमतेती। वसे प्रकारेती हमारे रामजी नायक, वा, जे प्रसंगे छोडो महाराज, हव, यो छोरान छोड देताणी, वा, छावणी काई किदे, हा, जनारो काळ र, हा, छावणी एके जागे कोनी रेती ती, वा, वा। एक जागे गावडी जर थांबे तो चारो कत मळिये महाराज। हवे नी। पण वो वेळेन, हा, पूर्व दिशाती, वा, पूर्व दिशाती पश्चिमेन मारो भीमा नायक, रामजी नायक छावणी काढ लेगो, वा, वा। आणि छोरा देवीन दान करन पुजारी कन मेलगो महाराज। हवे। पूर्वेती पश्चिमेन चलगी। आणि वो वेळेन पुजारी कनेरो छोरान पुजारीरो त्रास वेरोच। वा। 17-18 वर्षेरो छोराच। हवा। पण प्रसंग कसो गो, ऊ छोरा वो सद्गुरुन केरोच। वा। वो सद्गुरुन केरोच। केरोच। हवा। याडी बापेर आठवण लगारोच। वा, वा। ये तो मायाती भार मन काढले जो यादो। सद्गुरु हाते पकडले जो। येथे सागरेती भार मन काढले जो। यादो सद्गुरु हाते पकडले जो। ए याडी बापेरी मन वळख छेई। वा, वा। काई हारी फसाना को माया रे माई। बोला, बोला। ये तो डुंगरेती भार मन काढले जो यादो। सद्गुरु हाते पकडले जो। माया सागरेती भार मन काढले। जो यादो सद्गुरु हाते पकडले जो। ए संसारेरे माई कोनी पडो मारो जीव। ए भिया। या बतारी प्रभु तोन आये देस कीव। वा, वा, वा। वाघ भेडियाती जीव मारो चोरले जो यादो। सद्गुरु हाते पकडले जो। माया सागरेती भार मन काढले। जो यादो सद्गुरु हाते पकडले जो। जे बाळ र महाराज, हा, जेर नाम भीमा नायक केरेच। वा, वा। जे बाळ र, हा, वा। 17-18 वर्षेरो छोरा पुजारी के लागो, मारो असो खायेन ला। वा। तू लायेरे बाद तू बी खो आणि मन बी खरा। हा, वा। पण जंगल झाडी डुंगर र, हा, वा। डुंगरेर माई मोठे मोठे वाघ छ, वा, भेडिया छ, असे जनावर छ। वा। पण प्रसंगेनुसार महाराज जे दन महाशिवरात्रीरो दाडो र। वा, वा। मुणांगारीज महाशिवरात्री, महाशिवरात्रीरो दन र, हा। वो महाशिवरात्री दन मारो भीमा नायक, वा, मांगे सारू गो महाराज। हा, वा। नानके सो बाळा मांगे सारू जारो। हा। पूर्वेती पश्चिमेन बापेर छावणी चलेगी, 20-20 कोस जना दूर चले जाते ते। वा, वा। छावणीर काई आधार मालम छेई। हा, वा। पण जे वेळेन निकळो, जे वाटेन निकळो, डुंगर झाडी छ महाराज। वा। वो दर्यार माई जावतू जावतू प्रसंग असो आयो। हा। प्रसंग असो आयो। वा। वो डुंगरेर माई जावतू जावतू छोरान काही दिखायो कोनी। हा। पण अचानकेर माई मुणांग नजर चलान दिखायो। वा, वा। तो वाघ दिखावो, भेडिया दिखावो, हा, वा। असे जनावर दिखावो। वा, वा। जे वेळेन घबराट उठो महाराज, हा, वा। घबराट उठो, पेटेर माई अन्न छेई, वा। भूको तरसो मनक्या, रे, रे। वाघेन देखताणी एवढी एवढी काही कोनी दिटो, पण एक बेलपत्रीरो झाड मुणांग र। वा, वा। कसेरो झाड? बेलपत्रीरो। बिल्लारो झाड। हा। बिल्लारो झाड र, रे। बिल्लार झाडेर ऊपर चढगो, हा। बिल्लार झाडेर ऊपर चढताणी महाराज वाघेन देखे लागो, वा। सिंहन देखे लागो, हा। ये पशु प्राणी मन खाजावच। वा। अब मारो शेवटी आता अंतिम संस्कार छ। हा। असो छाण लिदो, वा। झाडेप चढताणी विचार कर के लागो, प्रभु, हा। तारे बिना कोई छेई, तू मन एरे माईती बचान लिजो। बचा, बचा। पण वोन मालम छेई के झाडे हेट काई छ बा। वा। पण जे बिल्लार झाडेप चढो महाराज, हा। वो झाडे हेट महादेवेर साळंग पिंड र। रे, रे। महादेवेर साळंग पिंड र। वा। कचरेर माई बुरा मेली। हा। पण येन मुणांग वाघ दिखाईचा। वा, वा। काई दिखाईचा? वाघ दिखाईचा। मुणांग वाघ दिखाईचा। हा। आणि वो दन शिवरात्रीरो दाडो, पारणारो दाडो, वा। उपासेरो दाडो। हा। पण येन उपासही मालम छेई, तपासही मालम छेई। हवनी। पेन खायेनच मळरी कोनी बाटी तो कतेती खायेवाळो। मळीवाळो। पण भूको तरसो, पाणी छेई, निराळ उपास महाराज। हा। काई किदो? हा। तोड तोड बेल छोरा देखरोच वाट। वा, वा। डुंगरेर माई प्रभु घणे मोठे घाट। बोला, बोला। ये घाटेती मन हरी तारले जो। माया सागरेती भार मन काढले। एक एक बेल तोड देखरो छू वोन। वा, वा। काई बेल वेगे मालम छेनी भेन। बोला, बोला। पण हरीरी करपा फेरले गोया। भवसागरेती भार मन काढले। सहज जाऊ। सहज आतेती नव्हातेती जायच। हाव। वाटेर ऊपर। हा। जायच। वा, वा। पण आपण कराकेन काई पूजा कररेच कोनी। हाव। कराकेन। पण अचानकेर माई वाटेर ऊपर एक देव छ। वा, वा। वाटेर ऊपर एक देव। एक देव छ। हाव। आणि आपण एखादी गंगाजळ लेतानी घर आरेचा। हाव। गंगाजळ लेन घर आरेचा। हा। आणि ठोकर लागी। हा। ठोकर लागी। वा। फटडकेशी पडगो। हाव। गंगाजळ ओ देवेर ऊपर रडगो। रडगो। हा। पूजा। हा। देवेन अर्पण वेजाव। वेजाव, देवेन वेजाव। समज जाव। हा। जो एक एक, एक एक बेल तोडरो। वा। बेल तोडन हेट फेकरो केर पाई। हा। मुणांग मन वाघ दिखाई। दिखाई चाय एकला। मुणांग मन वाघ दिखाई। वाघ दिखाई चाय। मारसाम धासन आरोच काई भा। वा, वा। ये हेतुती बेल तोडरो, हा। फेकरो, पण कई बेल पडगे, कई बेल पडगे। पडे, भगवान महादेवेन वाटो, हा। उपासो मनक्या, वा। तरसो मनक्या, मार आवडी भक्ती कररो म्हणजे काईतरी चावच। हा। कारण भगवान महादेव आणि पार्वती प्रसन्न हुये महाराज। वा, वा। प्रसन्न वेतानी दिटे ऊपर, हा। तो छोरा झाडेर ऊपर बेटोच। हा। बेटा, तोन काई चावच? तोन काई चावच? हा। जे वेळेन को महाराज, मन काई चायनी। वा। मन काई चायनी। वा। मन फक्त मारी याडी आणि बाप चावच। बाप चावच। वा, वा। पण याडी बापेर वळखच छे। हा। बचपणेर माई पुजारी हवाली देगे। वा। भगवान महादेव केलागो, याडी बापेर वळख, हा। केदूचू, वा। पण तार याडी बापे माईती भुलाडी पडगोची, वा। या तोन मालम छे। हा। जे वेळेन को महाराज, वा। याडी बापेरी वळख मन छे। वा, वा। कुण लान मेलो ये तो जंगलेर माई। बोल। ये तो जंगलेती भार मन काढले जोया। भवसागरेती भार मन काढले। पश्चिम दिशा रे माई धोळो झंडा रच। ओरे हेट तोडी याडी बाप भळाच। बोल, बोल। ओ दिशा बिहारी ओला झालले गोया जो। भवसागरेती भार मन काढले। मामा ढेर केरोज बाळू, बेस मत रे, एवढी जोक्या दाणे। हो। 6-7 दन देन कटाळे बिचारे, काय देवा। कतराक दन देव। सेज महाराजन देरेच। हो। अब जेर नुसार अब समजने वाले को विषय का भी आते। सज देख ली तो मग जोर ओडी को जो कोण। वा। अब ढेर खेर वो भी देरे दिचा 7-8 दन येती। तरी ठीकच देरेच महाराज। हा। ठीकच चालू। मग काही कोणी केरो। हाव। पिसा, पिसा केरी शेवट जायनी काका। जायनी महाराज। पिसा केरी शेवट जायनी। शेवट जायनी। हाव। फक्त प्रेम। वा, वा। जिव्हाळाच। हाव। प्रेमेरे पै तमा मातेन पाहायचा। वही प्रेमेती देरेच आपणेन पिसा। मई केरो छू नी बा। हाव। पण जे वेळेरे ऊपर महाराज प्रसंगेनुसार, वा, वा। जे वेळेन भगवान महादेव प्रसन्न हुयो, हाव। आणि महादेव स्वामी को, वा। अरे, हा। तू आतेती पश्चिम दिशान जो। जो, जो। जे जागे ऊपर तोन धोळो झंडा दिखाय। वा, वा। जे जागे ऊपर धोळो झंडा। धोळो ध्वज दिखाय। हा, वा। वो धोळे ध्वज हेट तारी याडी बाप भळच। वा। पण एक कर। हा। तू आत मारू भक्ती किदो। वा। मार पूजा अर्चना किदो। हा। आणि करताणी म तार पेटेर माई जन्म लेवाळो छू। वा, वा। तार पेटेर माई जन्म जन्म लेवाळो छू। हा। शिवशंकरेरो अवतार, हा। जगद्गुरु सेवा भाया, वा। गोधन वचन दिनो महाराज। वा, वा। मरखमा देवीरे मंदिरे कंती, हा। काही दूर, हा। होतेती 50 फुटेरे ऊपर, वा। एक बेलेरो झाड छ, हा। वो झाडेर जना भगवान महादेव, ये भीमा नायकेन बाळ रूपेर माई र, वा। गोधन वचन दिनो, म तार पेटेर माई पैदा जन्म लेवाळो छू। हा, वा। आणि तू पश्चिम दिशारे ऊपर जो, हा। धोळो ध्वज दिखाय, वा। धोळे ध्वजे हेट तोन तारी याडी बाप भळच। वा। वो प्रसंगेती भीमा नायकेन मेलो, हा। ते वेळेन रामजी नायक मात्र मंगली मातार वळख हुई महाराज। वा, वा। आणि जे दन वळख हुई, हा। वो दन गो, हा। जे दन याडी करुणा फाटो। वा। याडीरो जिव्हाळा, हा। हृदय दाटो, वा। आणि याडी कच वोन। वा, वा। आसाराम गोबरा राठोड, रेवाळे नवाती तांडा, ये बापुरे सामती 51 रुपया भेट दिने, भेटी बद्दल धन्यवाद। कारण महाराज, मन वाटच, हा। नवाती, वा। ये जे नवाती तांडो छ नी, वा, वा, वा। जना हमारे भिया, नितीन भिया काय? नितीन भिया। वा। जना तांडेरे प्रसंगानुसार बोले। हाव। नवाती तांडेरे माई, वा। तमाम केती कोनी। हाव। पारंपरिक जे करते आरेच। वा, वा। जे करते आरेच नी। हाव नी। लाहरेर प्रथा जसा आहे। वा। अंग जर प्रथा वसगी महाराज, वा, वा। तो कधीतरी याडी बापेन हुल्लास वाटच। आव, आव। याडी बापेन हुल्लास आव। आज तम छो, हाव। तमार हुड्यांग अतरा आचो सत्संग, अतरा मोटो कार्यक्रम वेरोच। वा। सवार तमार आकी हुड्यांग जरी कार्यक्रम बिगड जाय नी, हाव। वदन काही न दुःख वाटे। हाव नी। काही न दुःख वाटे। म नित्यनेम कूचू महाराज। हाव। नित्यनेम कूचू। हाव। 100 एकर जायदाद कमायपेक्षा। वा, वा। 100 एकर जायदाद कमायपेक्षा, वा। एक औलाद आज कमाव। वा, वा। एक औलाद आज कमाव। आज कमाव। हाव। नाही तो 100 एकर जायदाद कमाताणी एक औलाद जर बेकार कमानाके महाराज। हाव। झाडिया तेरवी पाच पडे दे रे कोणती। सुरू करिये बचो। वेचेरो। दुसरो काई करे वास। कोई वेचरे कोनी, खूब हुशार आहे। रकाड मेले देखरो कोनी तू। ऑनलाईन तेरवी कररे लो। हा। कधी कधी तेरवी कलापत लगारे जात तम दिटे वियो, म काई नाम कू कोनी। हव, जाय देनी। अंगेज यूट्यूब चालूच। म कत केरो छू। हा। तेरवीर ऊपर कलापत आवगे। वा, वा। सत्संग कना कळेवाळो। हव। पण जे वेळेन हमारे, हा। भीमा नायक, वा। याडी बापेर शोध जे वेळेन भगवान महादेव को, वा। पश्चिम दिशार माई जो, हव। पश्चिम दिशान जायती, वा। तोन तार याडी बाप भळिये, वा, वा। गुप्ती बेलारी महाराज, हा। पूर्व दिशार माईच, वा। अन सुवर्ण गोंटा गोपा, हा। पश्चिम दिशार माईच। छ, छ। पण जो पश्चिम दिशारे माई हमारे रामजी नायकेर छावणी वेती, वा, वा। छावणीरे कन धोळो झोज घालते ते। हव। मोठ लकडी जरी न मळी, हव। एक झाड देखलं, वा। झाडेर ऊपर झेंडा बांध नाक, वा। ई हमार गोरमाटीर निशानी। रा, रा। धोळो ध्वज मळिये, हव। धोळे ध्वजे तोन याडी बाप भळिये। वा। जे वेळेन काई किदो महाराज। हव। चलो जारो रे। बोल, बोल। छोरा काई वाट चलो सेवालाल। यान झाडी डुंगरेती डर ओन मोठो लागे। चारी वडीकीर झाडी देखन सुसाटी माररे वाघ सिंहान। वा, वा। येर माईती कुण बचाये मन? बोल, बोल। जना करुणा किदोच देवेन रे, देवेन। जना आठवण किदो देवेन रे। मनक्या हिमतेन न हारनो। हाव। मनक्या हिमतेन न हारनो। जीव जावा तवा राव। हाव। जीव जावा तवा राव। हाव। पांडुरंग दृढ भाव। भाव। मनक्या मरगो तो चाले हो, वा, वा। पण वचन न चोळणो। हाव। भगवान महादेव आशीर्वाद पुटेर ऊपर दिनो। वा। वो वेळेन केलदो डुंगरे मन कोई खागे तो हा, चाले। परवा छेई, हा। पण याडी बाप भळच कोच पश्चिम दिशार ऊपर जाऊ। वा। जे वेळेन चालो महाराज, जाऊ डुंगर झाडीच, हाव। जावतू, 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 कही दूर चलागो, हा। पण हानु नेण मुणांग लगान चलायो, वा, वा। नजरांग लगान चलायो, तो नजरेरे हुडियांग एक धोळो ध्वज दिखायो। वा, वा। धोळो झेंडा दिखायो। हाव। धोळे झेंडान देखताणी आवडी मोठ हिम्मत आई। वा। मन कोच कलागो धोळे झेंडा कन जो। हा। झेंडान देख लिदो। वा। झेंडान देखताणी हा। पग पाडो दनदन ओदन। झेंडान देखताणी आनंद वाटो ओन। याडी बाप भळच मन। वा, वा। यान देती जायेवाळ दन रे। करताणी असो बोला भजन रे। ओदन भीमा नायक रामजी नायके कन आयो। हा। जेदन याडी बाप दोई एक जाग हुबे रे। वा, वा। महाराज, वो वेळेन गो छावणी कन। हा। नवीन छोरा केरो आये के शेत पूछच। हवनी। कतेरो छी, कुण छी, काई छी। वा, वा। जे वेळेन को महाराज, हा। मन मारी याडी बाप, हा। कुण रको मालम छेई। वा। पण एके पुजारीरे हवाली मन दे मेले ते। हा। ऊ पुजारी मन त्रास देती। वा। म जंगलेरे माईने आयो। हा। वाघ भेडिया डुंगर मन खाजायवाळ र। वा। पण भगवानेर कृपा दृष्टी मार ऊपर हुई। हा। कारण आते लोक आयो छु, मन याडी बापेर वळख धोळे झेंडा कन लाभच कोच। वा। ये प्रसंगेनुसार आयो केते बरोबर। हा। वो वेळेन रामजी नायक हा। बरबटान बकडी भर लिदो। वा। मारो बेटा छी। हा। मंगली माता कन लेलदी महाराज। वा, वा। रोये लागी। वोदन भीमा नायक सेवा भाया। हा। भीमा नायक वोदन रामजी नायके कन आयो। वा। तर आते ते आंगेर कथा तो तम येर माई। सांभाळ मेलेचो। हव। रामजी नायक, भीमा नायकेर वाया। वा। वो धर्मणी मातारे सोबत, हा। जयराम जाधवेरे घर। वा। म्हणजे ओरे पेट सेवा भाया जन्मेन आयो। आयो। पण प्रसंग कुणसो रेगो छ आपलो? वा। शीतळ्या मुडेरो न सेवा भायारो काई नातो? वा, वा। शीतळ्या मुडेरो आणि सेवा भायारो काई सेवा भायारो काई नातो? हा। जेव्हा तम एर माईती सांभळे कोनी। वा, वा। ऊ वात म केर प्रयत्न करो छु। हा। नी तो म श्री सेवादास लीलामृत ग्रंथ कोसाती कोसानी बोल सकू छु। वा, वा। पण एर माई जे आपण सांभळे कोनती। हा। ओर भारेर वात कधीतरी आपण सांभळन लेला। वा। कारण राजू आडे कुऱ्हाडी तांडा, ये बापुरे सामती 51 रुपया भेट दिनो, भेटी बद्दल धन्यवाद। आणि पुन्हा आजी विषय लारा हमारे शेषराव महाराजेर विषय रेगो छ। वा, वा। वही आजी विषय महाराज बोजा डिले पर्या। हा। पण ही केतो केतो आणि सोनवान लातानी वो आजी सोनवार बोर्ड हिले जाय। वही प्रसंग छ, वही मन फोन करन केरो तो। वा। आणि तमारा आथेरी लोक केरे ते, ई पोकळी भरन काढेस भाक लागो। हा। हा, रेगी जाबू। हा। ढेर ऊ हकालो ढेर सारी खेर। शेर सारू रकाड मेले जो तारस सारू छो। गुरु भाई छानी बापू। हव। ऊ विटो करगो तो मन पाळणू लागे। वा। म कनाई करगो तो ऊ आन पाडिये। हव, हव। अब ऊ सारी खेत हकालगो तो 8 तासे छोडगो। छोडगो। वो 8 तासे मार सामु। वा, वा। तरी प्रसंगानुसार वही विषय तमार मुणांग मांडतानी। हा। वो सोनवान लातानी सोनवार बोडी वळान लार प्रयत्न करा महाराज। वा, वा। विषय खूप सुंदर छ। हा। आणि ये जागेर ऊपर कहा केरो छु। वा। शीतळ्या मूड एक हमारे सेवा भाया सोबत र। र, र। शीतळ्या मूड सेवा भाया सोबत। सेवा भाया सोबत र। वा, वा। ओमा एक वात तमेन एर माई लाभी। हा। एक दन सेवा भाया एक झाडे हेट बेठो तो। वा, वा। एक दन सेवा भाया एक झाडे हेट बेठो। एक आंबलीर झाडे हेट बेठो तो। वा, वा। आणि आंबलीर झाडे हेट बेसन से गोरमाटी बेसगे। हा। बापू बोलत ना से बेस जाव। हा। अब लारेर काळेम डोकरी डोकरा केते ते आपण राजा बोल दळ हल। दळ हल। मोठो मनक्या बोलो तो से लोक सांभळ। हा। पण बापू आंबलीर झाडे हेट बेसन से गोरमाटीन को। हा। अरे, ये झाडे काई आंबा लाग रे बडा कलाव। वा, वा। झाड कशेरो छ? आंबलीरो। आंबलीरो। अन बापू काई को? आंबा लाग रे। ये झाडे काई आंबा लाग रे? वा, वा। जना से गोरमाटी सच के दिने। हा, वा। बापू म्हणा काई क लागो? हा। हाव बापू, आंबा लाग रे कलाव। वा। झाड आंबलीरो छ। हा। हाव बापू, ये पर आंबा लाग रे छ। हा। पण वो वेळेन शीतळ्या मूड कना आयो बापू रे। वा, वा। वो वेळेन शीतळ्या मूड कना आयो। हा। अन बापून को, ए बा। हा। सवार मारेर। आज मार। आज मार। हाव। आज मारेर। आब मार। आब मार। हा। पण झाड आंबलीरो छ। झाडे आंबलीच लाग री। वा, वा। सेवा भाया वो दन बरबठान बकडी भरो महाराज। हाव। अन को सेवा भाया सेन। हा। से वेळे पुरता लभाड छो कलाव। वा, वा। से मतलबी यार छो। हाव। काहीतरी मार कनती शिके पुरता किंवा बोले पुरता छो। वा। पण मारो शीतळ्या एकलो खरो छ। वा। अरु झाड आंबलीरो छ, ऊपर आंबलीच लाग री, तमार मन दिटो तो कलाव। वा, वा, वा। पण महाराज, शीतळ्या मुडेर हातेरो सेवा भाया जेवण खातो तो। हाव। शीतळ्या मुड स्वयंपाक करतो, सेवा भाया जेवण खातो तो। हाव, हाव। आणि सेवा भायान एक दन शीतळ्या मुडेरो काम काई र, वा। सेवा भायान बाटी करन घाल देरो, हा। आणि चार पाच छळी लेतानी जंगलेर माई जान छळी चरायरो। वा, वा। ई काम शीतळ्या मुडेरो र। र, र। पण प्रसंग असो आयो महाराज। वा। कत बेटो रे देवराया। संदीप, मार सामने ध्यान दे। कत बेटो रे देवराया। आवत तर हाकालेन गेनी मनक्या। एक प्रसंग केरो छु ना। हाव। पेरेन जर गो मनक्या तो आंग बळदेप ध्यान देस। वा, वा। आंग बळदेप ध्यान देस। म्हणजे तासेम तास भेळ नाकी बा। वा, वा। कासरा हाते काढच। हाव। बळदेप ध्यान देन आणि पेरच। वा। नी तो बळद आंगन माटी लार ती पण पेराय काय बाबा? थोडाही सुद्धा चाले येऊ। न तू एवढी चाल रे वा होते ना, तू परमुडो दे कर वजारोची बेटा। हा। वो तू ध्यान देतो रे। वा। म्हणजे हुक जाय बा, आपण अंगच मग केरो छु नी। हवे नी। पार बासरे कंती आयचा, सरस्वती माता कधीतरी पाव जाय। वा, वा। नी तो एवल इंटिक पोदू ना को तेलुगु म्हटला राधू हमारा धंदा। हनुमती येतो। भांडरो वाटी आता मी काही कोनी केरो। वा। म्हणजे हमार भाषा जू। हाव। ते, म्हणजे काही ना आयो बा। वा। तो आईनी असो केपेक्षा। हाव। आईनी। हा। ना आव तो आईनी के देणो। वा, वा। ना आव तो आईनी के देणो। हाव। पण जे जमतो वे नी, पण जमायेर प्रयत्न करणो। वा, वा। जमायेरो प्रयत्न करणो। प्रयत्न करणो। वा। प्रयत्न यांती परमेश्वर कर। हाव। जते लोक प्रयत्न करते करते जाया महाराज, वा, वा। एक दन आपण प्रगती पदेर ऊपर जाया। हाव। एक दनेर वात करूचू। हा। राजार लढाई रे माई। वा, वा। राजा रे लढाई रे लढाई रे माई। हा। जे वेळेन महाराणा प्रताप सिंग जे वेळेन वा। पृथ्वीराज चव्हाण, हा। असे राज्यारे माईती एक राजा लढे सारू। वा। एक राजा लढे सारू, हा। उदयगडेर ऊपर, वा। 14 वणा हरगो गजू। हा। 14 वणा हरगो। वा। 14 वणा हरगो, घरेम जान सोगो, अब म हरज गोचू, मन कोई जिते देनी बा। वा, वा। कटाळो खान जातानी हानू सोगो। पलंगे प सोगो। हा। पण जे जागे पर राजा सुतो तो, हा। वो जागेर ऊपर एक किडी र महाराज। वा, वा। एक बारकीस किडी र। हा। अन वो किडी हानू ए भीतेर ऊपर चढेर। वा, वा। चढेर, वो किडी ऊपर चढ आणि हेट पड। पड। ऊपर चढ आणि हेट पड। हा। 14 वणा ऊ किडी चढी, वा। अन पडी। हा। चढी अन पडी। हा। राजा वोन देखत रो। वा। मार जुआ चकला वो ये। हवा। 14 वणा हारगी बेटी कला। वा, वा। ऊपर चढरीच हेट अन पडरीच। हा। पण 15वे वणा किडी चढी। 15वे वणा ऊ किडी चढगी। वा, वा, वा। किडी चढगी। हा। जना राजान हिम्मत आई। हा। 14 वणा जरी हारगी बी एक लागो, वा, तरी 15वी वणा चढगीच। हा। पण आपण जरूर आबेर बारी चढाचा। जिताचा। हा। जो आज आपण नवाती तांडेम जितेर प्रयत्न करा। वा, वा, वा। पण प्रसंग खरो कोनी। हवा। प्रसंग खरो केताणी। हा। पण जे वेळेन कत बेठो रे देवराया, वा। कपटी रमच खोटे डाव। वा। कोण रमो? कपटी। कपटी रमच खोटे डाव। कसे सारू महाराज? वा। शितळ्या मुडेन कनाले। वा, वा। हमारो सेवा भाया देतो तो न मान। रोय लागो रे देवराया। कत बेटो रे। सेवा भाया शितळ्यान मान दे लागो। हाव। सेवा भाया शितळ्यान कन ले लागो। वा, वा। हर वातेन शितळ्यान केरोच। हाव। आपण आवडा आवडा मोठे लोक सोबत रेते, बस आपल्यान पूछे नी लागो। हाव। शितळ्यानच मान मळरो बेटा, शितळ्यान मारज ना। वा, वा। काई किदे? मारज ना। शितळ्यान मारज नाका। हाव। अरे सोबतेर लोक महाराज। हाव। सोबतेर लोक जना कपट चिते। हाव। मारे सारू कपट चिते। वा। पण प्रभून मालम छे, सेवा भायान मालम छे। वा। शितळ्या मुड बापून बाटी करन घाल द। हाव। अन छेळी लेताणी जंगलेर माई चलो जाओ। पण आंगड्यारो काळ र, आज बी ऊ काळ कधी कधी टकनच। वा, वा। आज बी ऊ काळ कधी कधी टकनच। हाव। आज बी छेळी ढोरुवाळ देखो तम, छेळी चरायन जावच। वा। उंधाळे दनेर माई एक झाडेर निशाणी करलच। हाव। एक झाडेर निशाणी करलच। वा। चक ढोर दोपेर वळा वो जागे लाव रे, ओत बसारा। हाव। पाणी कनच, वा। खळ्या कनच, हाव। ओत ढोर बसारा, ओत गेला गमते ती रा। वा। हानू एके जागेर ऊपर छेळी आणि ढोर बसारेरो उंदूर रीत र महाराज। हाव। वो रीतेनुसार शितळ्या मुड छेळीर माई चलागो। वा। आणि सोबतेर लोक बदल गे, चार पाच लोक। हा। शितळ्या मुडेन मार नाकेरो। वा, वा। पण गत कशी वेरीच? हाव। कोनी? विनोद। कच बेसो तर। वा। विनोद केन कोनी केरो? हा। डिलेप मत लो याडी। वा। मै तमार बेटा समान छू, भाई समान छू, केरी पोते समान छू। वा, वा। पण वात केरो छू म। हाव। बाजारेन जर गे मनक्यान। हाव। बाजारेन। गे। 12 महिना माटी हाट कर गज। हाव। 12 महिना माटी हाट कर। वा। 12 महिना माटी हाट कर, आचो आरू लाव बिचारो मरमर कर, काई कर। हाव। काबाड कष्ट कर। वा। बाई बी खेतेम काम कर, हाट लांद। The, the. पण बाई काय किदी? हा। एक दनेर हाटेर लढाई मारी माटीती। माटीती। हा, लढाई मारी। लढाई मारी। चालू आहे की महाराज? काई? काई को? वो ओडी बोलरीच आपले सामचे यो। हाव। लढाई मारी। हा। ई देख लागो। वा। 12 महिना काई तूच हाट करेची काई? हाव। तार तोनच काई केला हाट करेर? हा, मन काई एकान हाट मनही करेर। वा, वा। एकान हाट मनही मनही करेर। हाव। मै काई तमारे, काई तम हाट कतेर करो छो? वागी। वागी। हा। मने काई वागीन देखेर छे काई? वा। मन काई हाटेन जायेर छे काई? हाव। ठीक छे, याडी जो। जो। पण माटी को। हा। देख के लागो। हा। 12 महिना मजे हाट करू छू नी। हा। मग काही लातो यू। वा। भाजी, तरकारी, काही जरी लातो यू, आचो बला वा। लावचू। पण आज तू नव नव हाटेन जारीची। हाव। तू आज नव नव। नवीन नवीन हाटेन जारीची। वा। तू जारीची तो आपण आज मिठोच खायरो। वा, वा। आज काई करेरो? मिठो। मिठोच खायरो। हाव। पण काई करू कलाव? वा। काई छे? हा। 1 किलो दाळ लिया। वा। कसेर? हा। चणार। वा। 1 किलो दाळ लिया। हा। आणि 1 किलो, 1.5 किलो हा। गोळ लिया कला। वा, वा। तू गोळ अन दाळ जर लियाय, हा। आपण पोळी बणा नाका, आणि तू खावा। नवीन नवीन हाटेन गीची, हा। आणि मिठो मिठो खावा। खावा कलागो। पछ येन काई कोतो माटी? हा, दाळ गोळ लिया कोतो। दाळ गोळ ला कोतो। वा। येन मतलब केती र? हा, गोळेती दाळ। गोळेती र। हा। पण ई बाई हाटेन गी। गी। अब आपले जुने जुने लोकुन मालम विये। हा। पेना हाटेर माई गोळेवाळा आते ते। वा, वा। हाटेर माई गोळेवाळा आते। आणि हे ट्रॅक्टर भोता घाललं, हा। ऊपर गोळेर भेली मेललं, वा। आणि गोळे वेचते ते। वेच, वेच। दखाने कमी रे पण वो हाटेम ज्यादा वेचते ते। वा, वा। पण बाई गोळ लेन गी। हा। हाटेर माई तरकारी हाट करली ती, भाजीपालेर हाट करली ती। वा। अन वो गोळेर बाजारेम गी। गी, गी। गोळेर बाजारेम लाईनेती कोरी खार बेटे रे। हा। पेलेच कोरे कन गी अनु बांगी हाकी ती दिखी। वा। बांगी हाकी ती दिटी। हा। अन गोळ ढेर धोळो सपर। वा। गोळ धोळो, धोळो सपर। हाव। पण कोर काळो भूर दिखायो। वा, वा। कोर काळो दिखायो। काळो भूर दिखायो। हाव। याडी, याडी गोळ ढेर धोळोच के लागो। पण कोर काळो। कोर काळो भूरच, म कोनी लेती याडी यार के लागो। वा, वा। वो येन केती मतलब रे? हा, गोळेती। गोळेती। हा। पण वो तई लीधी कोनी। हा। आंगेरे कन देखू के लागो। वा, वा। आंगेर कोरे कन गी। वा। आंगेर कोरे कन कोर, अन गोळ ढेर, कोर ढेर धोळो सप। हा। कोर धोळो सप। हा। पण गोळ काळो भूर अनु पातळो सडक वेरो। वा, वा। पुढे याडी येनी लुनी के लागो म। हा, वा। सारी हाट फरी। वा। पण गोळ लेगी कोनी, जस आई ती वसच घर चली गी। वसच घर चली गी। वा, वा। सांज वेळा वेगी, माटी आप सईपाकेर वाट दिटो। वा। आज मिठोच के लागो, हमार घर पोळी वगैरे करमेली विये। हा, वा। आताने जेवणेन बेसगो। वा। आणि ई वाट, जेवणेन बेसते बरोबर अभी खोडी दाळ बाटी वाढी। हा, वा। तोन काई कोतो के लागो। वा। तो पोळी बणा कोतो आज। हा। नव नव हाटेन गीती। वा। हुडे याडी कशेर पोळी लगारोच के लागो। हा। कशेर पोळी? अन काई वेगो? कशेर काईच के लागो, हाट तोने धने ऊ। वा। वो हाटे म गी के लागो। हवे। एक जागे कोरे कन गोळ लेन गी। वा। गोळ ढेर धोळोच, पण कोर कनाई झगला धोयो तो को काळो भूर कोर र के लागो। कोर र के लागो। अन पछ आज दुसरे कन जायर। हा, दुसरे कन गी, कोर ढेर आचो र के लागो। दुसरे कन गी। हा वा। कोर ढेर लालो भडक धोळो सपर। हा, पण गोळे माचक चिवटी चिवटी र के लागो। गोळ पातळो सडकन चिवटी चिवटी र के लागो। वा, वा, वा। तारो सत्यानाश वो तारो, तो गोळेती मतलब र, कोरेती काई मतलब के लागो। वा, वा, वा। पण तम हमेन सुद्धा नामेती मतलब छ। हा, वा। तम हमेन नामेती मतलब। नामेती मतलब छ। वा। नामेरो चिंतन करा। हा, हा। करणी भजन सांभळन विश्वनाथ राठोड 11 रुपया, संतोष चव्हाण 11 रुपया, गोरखनाथ राठोड 11 रुपया, गजानन विष्णू चव्हाण 11 रुपया, श्रावण विजय चव्हाण 51 रुपया, विराज विजय चव्हाण 51 रुपया, राजू चव्हाण 11 रुपया, मधुकर धोंडीबा चव्हाण 51 रुपया, काळू धोंडीबा चव्हाण 51 रुपया, राम तारू चव्हाण 51 रुपया, विठ्ठल गोबरा जाधव 51 रुपया, शंकर फुला पवार 51 रुपया, विजय लक्ष्मण राठोड 21 रुपया, ललिता विजय राठोड 21 रुपया, रोहन विजय राठोड 11 रुपया, दिलीप बबन राठोड 51 रुपया, दिलीप विलास चव्हाण 51 रुपया, बालाजी विठ्ठल चव्हाण 51 रुपया, वच्छलाबाई लक्ष्मण राठोड 51 रुपया, वैशाली पीके राठोड 51 रुपया, छाया गजानन चव्हाण 21 रुपया, उस्मिता राजू चव्हाण 11 रुपया, पुष्पा राजू चव्हाण, सविता विलास जाधव, रानूबाई वसंत राठोड 101 रुपया, विमल नामदेव राठोड 51 रुपया। धन्यवाद। चालू विषय सुरुवात। धन्यवाद। 51, 11, 20, 21 कोई दिने जन महाराज, सेन अभिनंदन करू, धन्यवाद दूचू। वा। पण प्रसंगेनुसार जे वेळेरे ऊपर, खंडन मत करतो जो बाळू। वा। केदे तो एक एक बारी केद, अन कधी कधी विषय मारी माथे मध्ये वड जावच। हा। मग काय आता जुनो भजन्याचे फटर फटर बोलेन, हा, कधी भुलाई जाय। वा। पण प्रसंगेनुसार, हा, जे वेळेरे ऊपर महाराज शितळ्या मूड र। वा। जे वेळेरे ऊपर शितळ्या मूड छेळी चरायन गो। वा। छेळी चरायन जना गो। हा, वा। जना शितळ्या मुडेरे लारा जे हमार गोरमाटी गे। वा, वा। जे कपट घाललेन गे जो गोरमाटी काई किदे। हा। हाते माई दातला कराडी लेन। ए शितळ्या मुडेन मारे कारण। बोल, बोल। जान दिदे रे देवराया। वा, वा। या बया जो रे देवराया। यान बने रे बाई ढूंढ रे ओन। ए भिया। दबेट दबेट मारा के रे जान। बोला, बोला। मारना का रे देवराया। या बया जो रे देवराया। करण महाराज वेळेरे आभारी। पुन्हा वेळेरे माई विषय पूर्ण करियू। जसो तम कियो असो। आणि शितळ्या मुंडेन मारण मारणा केवाळ छ। वा, वा। खाळ्यार माई मारण गाळणा केवाळ छ। जमीनेरे माई गाड देवाळ छ। वा। आणि वतेती सेवा भाया शितळ्या मुंडेन वठाडेवाळो छ। हा। वता हमारो सेवा भाया मुयो मरदा जीवतो का किदो, वा, वा, कशे प्रकारेती किदो, हा। ई वात तम हमेन लाभेवाळ छ। वा। कारण प्रसंगेनुसार आभे लोक बोलो, बोले बोलेर माई शब्देर अपशब्द वेगे वे, तम से माय बाप छो, म तमार बेटा समान छू। वा। चुकीर शब्द वे तो मार जिभेर दोष, आचे शब्द वे जगद्गुरु रामराव महाराजेर बोल करताणी आतच भजनेन थांबेवाळो छू। बिना खांबेरे बंगलामा ओ तकत पडी रे। ओ। तकत पडी रे पोच ऊपर।